जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप सबके स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो संगवारी हो? आशा करत हों आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो चलो वीडियो के आज के शुरुआत करथन संगवारी हो। अउ आज के वीडियो में का का हे ओला जाने बर देखे बर बने रहो वीडियो में लास्ट तक, बिना स्किप करे। स्किप बिल्कुल मत करे को, काबर कि हर एक सेकंड में हमर एक नया क्लिप जुड़े रथे, जेला हमन बहुत मुश्किल से एडिटिंग करके पूरा कंप्लीट करथन। हमर मन के लिए एक एक सेकंड ह कीमती रथे, अउ आप मन स्किप करके भाग जाथो आगू। तो संगवारी हो, तो चलो वीडियो के स्टार्ट करथन। अउ हाँ, चैनल में नवा आहू तो सब्सक्राइब कर लूहू मोर चैनल राज रानी सीजी व्लॉग ला, जेमा आप मन ला रोज नवा नवा एक व्लॉग वीडियो देखे बर मिलही। अउ मोर दूसरा चैनल राज रानी सीजी शॉर्ट्स ला भी सब्सक्राइब कर लूहू, जेमा मोर अवैया नवा वीडियो के अपडेट मिलही आप मन ला कि मोर कौन सा नया व्लॉग आने वाला है ओकर। अउ ओमा शॉर्ट वीडियो भी देखे बर मिलही, मोर रील्स के शॉर्ट वीडियो मन भी रही संगवारी। अउ मोर तीसरा इंस्टाग्राम आईडी राज रानी सीजी, जेमा आप मन ला मोर नवा नवा रील्स वीडियो देखे बर मिलही। अउ कौन सा वीडियो यूट्यूब में आने वाला है ओकरो कुछ जानकारी आप मन ला मिल जाही संगवारी हो। अउ चलो वीडियो के स्टार्ट करथन। अउ हाँ, वीडियो अच्छा लागही त लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर करहू अउ सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो चैनल ला। अउ अपन संगी संगवारी मन कर जरूर शेयर करो करो, अपन भाई बहिनी, घर परिवार, रिश्तेदार मन करा। तो चलो वीडियो के स्टार्ट करथन। इहीच कर में हा आप मन कर अब्बड़ अकन गोठियात रहों, ठीक है। नीचे जात हों नीचे। हमर घर कौन कौन सा पता है? हमर घर कोई कोई मेहमान आहे संगवारी हो, एक मिनट आप मन दिखात हों। एमबीए कर ले, कुछ कर ले। तो संगवारी हो, मेहमान आहे हमर घर, आप मन ला दिखाओं। तो ओकर मन बर खाना पीना निकालत हन, पापड़ ला तले हों के। तो चलो खाना पीना निकालो, ठीक है, ओकर बाद तो खाना पीना चलत हवे, देखो। अउ चलो आप मन ला दिखात हों दादी का का खऊ लाहे तेला। संगवारी हो, दादी ह का का खऊ लाहे दे दे, खुरमा, अउ दे गुजिया, गुजिया, पूरा मिक्सचर, अंगूर, देखो, ते खाना पीना। तो संगवारी हो, सब मेहमान आहे, ओमन खाना खा चुकिस हे दादी के, मइके फैमिली के रिलेटिव हरे। तो ये देखो, वो भी खाना निकल चुके हे, तब मैं भी खाहूँ। का सब्जी बने रिहिस? करेला, पत्ता गोभी, मटर, दाल, पापड़, चावल। चलो खाथन। ठीक बेटा। हाँ। है ना? तो देखो दादी के भतीजा हरे। हाँ। भतीजा हरे ना तो? हाँ, भतीजा। तो दादी ल सब कोई पूछत रहिस त्योहार में कहाँ हे, कहाँ हे कहिके, तो दादी गे रिहिस अपन मइके। तो संगवारी हो, दादी, हमर दादी गे रिहिस अपन मइके। अबे दे, एक झन बड़े दादी हा, मोर दादी के बहिनी, आप मन ला दिखाए रहों एक बार। सोच कर ना, मोला सोच कर ना, सबके उतार दे दे। तो मइके गे रिहिस हे छट्ठी के बिहान तिहान दिन के, अभी आइस आज 15 दिन बाद घूम फिर के, तभे होली वोली वीडियो में नहीं दिखिस हे ना, मोर बर्थडे के दिन भी नहीं दिखिस हे। मोर बर्थडे रिहिस दादी, वही दिन। ओ तो 2 दिन पहली। आई, चल, वो करो, चल। पाँव परत दादी। अच्छा। गाड़ी में चल। ले चल। हाँ, हो गए। हाँ, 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 हो गए। चलो, छोड़ के आथन दो कर ले। चलो, चल, चल, आ। तो चलो, चलो। दादी अपन बहिनी ला ओकर गाड़ी तक छोड़े ल जात हे। हाँ, देखो, दादी के लिए स्पेशली कार आहे बे, ओकर ड्राइवर हा लेगे बर। आई। वीडियो कराते। चलो ठीक, बैठो। छोड़ लो, पहला। निकला था भाई। हाँ भाई, हाँ, हाँ। संगवारी हो, शाम के बेरा हो चुके हे संगवारी हो, देख सकत हो। अभी मैं हवों अपन छत में, पानी भरत रहों नीचे में, तो आए हों थोड़ा से छत में आए रहों मैं हा कपड़ा ला एक ठो कपड़ा छूट गे रिहिस नीचे में, ओला सुखोए बर संगवारी हो। तो चलो नीचे चलथन, मैं टंकी में पानी लगा के आए हूँ, तो पाइप ला चेंज करना है, टंकी से ओ टंकी में लगाना है, काबर कि वो भर चुके होही। तो चलो चलथन। तो संगवारी हो, ए जगह बनत हे चाय अउ सब्जी भी बनही। कुकर में रखा है अंडा और आलू, तो अंडा आलू की सब्जी बनने वाला है। ई जगह निकले है गैस ह, त्योहार के दिन के, होली के दिन के, तेहीच करे। अंदर में भी है एक ठो एक्स्ट्रा गैस है, एक्स्ट्रा सिलेंडर है। इधर खाना बनाहूँ मैं आज। सुबह भी इच कर बनिस हे, मतलब यहीच पर वही बनत अभी डेली, ठीक है। तो ये देखो चाय बना है। Star Specials presents Rudra, The Edge of Darkness. चाय नाश्ता चलत हे, देख सकत, ये मोर चाय। देखो सूर्यांश कैसे खाए बर धरत तेला, मुँह जुठा डरे हो मोर, सब ला दो कहत हे ना सूर्यांश, सही में खा दी, ओला हटाओ कर लेनी, अटक वटक जही। नहीं बेटा, छोड़, आंखें छोड़, आंखें छोड़। चलो चाय बने होला, पी लेथन चाय। नमकीन चाय के साथ में नमकीन पसंद है, मस्त है। आप मन ला बता चुके हो, तो मैं बता। तो संगवारी हो, मैं वापस खाना बनात हूँ। ये देखो, खाना पीना नहीं, बस बनात हूँ आज। तो चलो, खाना पीना, चावल बन चुके हैं संगवारी हो, बस सब्जी बनत है। तो अभी टाइम होवत है 8:15 के, 8:15 बजत है। तो चलो, खाना पीना बन जाही, बाद में ढूंढ। तो संगवारी हो, खाना पीना बन के हो चुके हैं रेडी। अब सब कोई खाना खाबो, 8:30 के टाइम होथे, मतलब खात बैठत बैठत ले 9 बज जाथे, 9, 9:30 भी हो जाथे, कई बार तो 10 भी बज जाथे। तो खाना पीना के तैयारी चलही अब। तो वीडियो ला अतकी दूर तक रखथों संगवारी हो, छोटे मोटे बना देहूँ आप मन बर अलवा जलवा। कैसे लागिस कमेंट में बताहू, अच्छा लागिस होही त लाइक करू, कमेंट करू, शेयर करू। मोर दोनों चैनल, पहला राजरानी सीजी व्लॉग और दूसरा राजरानी सीजी शॉर्ट्स, ठीक, और इंस्टाग्राम राजरानी सीजी। तो चलो संगवारी हो, कल मिलथों नए व्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।